सबसे पहले अपने शिव गुरु महेश्वर के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। माता पार्वती के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। सभी देवी देवता के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार हो। आप लोग के बीच में शिव गुरु का वरदान वाला एक शिव चर्चा कथा रखने जा रहा हूँ। एगो गांव में 3 गो दोस्त हलन, तो रोज शिव चर्चा में जा हलन। शिव चर्चा में जा हलन तो शिव गुरु से दया मांग हलन कि हे महादेव, हमरा तीनों दोस्त के बढ़िया जिंदगी दी ह। एक दिन का भेल कि बहुत दूर शिव चर्चा होइत हल, जैसे शेरपुर में। तो गेलन तीनों दोस्त शिव चर्चा में गेलन, हुआ से चर्चा करके आवित हलन। तो एगो रिक्शा वाला का कहलक, आ तीनों दोस्त के नाम हलक, एगो दोस्त के नाम हलक आलू, आ एगो के नाम हल प्याज, आ एगो कहलक टमाटर। ये तीनों दोस्त हलन। तो चर्चा करके आवित हलन, तो अपन बतियाइत लोग आवित हलन। आ बतियाते बतियाते आवित हलन तो एगो रिक्शा वाला आयल आ टमाटर के कुचल के चल गेलक रास्ता में कुचल के। अभी दोनों आलू आ प्याज तो खूब रोवे लगलन, छाती पीट पीट के कि हाय हमर दोस्त मर गेलक, हाय अब हमनी कैसे जियम, कैसे रहम। रोइत रोइत फिर अपना घरे चल अलन। तो फिर बिहानी भेला पीपल चौक में हलक चर्चा। पीपल चौक में हल तो कहलन कि ये दोस्त सब चलल जा हमनी चर्चा में शिव गुरु से दया मांगे कि हमनी के दोस्ती अब न फूट हो के चाही। गेलन तो महादेव से दया मांगलन, प्रसादी लेलन। आवित हलन रास्ता में बतियाइते तले फिर कोई गाड़ी वाला आयल, आलू के कुचल के चल गेल। तब अब प्याज बेचारा वही ज्ञान विद्यालय बैठ के खूब सड़क पर रोई थे, छाती पीट पीट के खूब रोई थे। तो कहलक कि बतावा, 2 गो दोस्त हल हमार, दोनों दोस्त हमर मर गेलक, हम ही एगो बच गेली। तो वही रास्ता से शिव गुरु बूढ़ा के भेष में आवित हलन तो कहलन कि ए पियाज भाई से तू काहे ना रोइत ह। तो कहलक कि हम चाहे रोई चाहे गाय, तो तोरा का जाइत हव, तू अपन जा ना रास्ता दर के जाइत ह। तो हम काहे ला रोई थी न रोई थी, तोरा का फर्क पड़े वाला हव। से हमर 2 गो दोस्त हलक, दोनों हमर मर गेलक, वही ला रोई थी, ला आऊ का। तो कहलक कि बतावत ह काहे ला रोइत ह। तो कहलक कि हम इहे ला रोई थी कि हमर दोस्त मरल, तो हम छाती पीट पीट के रोई थी, आ जब हम मरम तो हमरा ला कौन रोवत, हमर तो आऊ कोई दोस्तो न है। तो शिव गुरु हंसलन आ कहलन कि से इहे ला तू सुन बात ला तू रोइत ह, से तोरा ला तो सारा दुनिया रोवत। कहलन कि ऊ कैसे। ताकि ऊ हम वरदान दे थी कि तोरा जब तू मरब तो सारा दुनिया रोवत। तो गुरु भैया गुरु बहना, इसी गुरु के वरदान देवल है प्याज के, कि जब भी कोई प्याज काटता है तो आंख में आंसू आ ही जाता है। यही तीनों आलू प्याज टमाटर के कहानी हल। टमाटर के जिंदगी ज्यादा से ज्यादा 2 दिन 3 दिन रखो तो अपने आप सड़ जाए। आलू 6 महीना रखोगे तो वो भी सड़ जाता है, लेकिन प्याज जल्दी न सड़ा है। प्याज सड़बो करे तो फिर उसमें जम जाए। यही तीनों दोस्त के कहानी हल, बढ़िया लगत। शिव गुरु के वरदान मिलल प्याज के, बढ़िया लगत। आप लोग जरूर शेयर करिएगा, आप कमेंट में हर हर महादेव जरूर लिखिएगा। इसी शब्दों के साथ अपना चर्चा विराम देते हैं। बोलो हर हर महादेव, बोलो शंकर भगवान की जय, मैया भवानी की जय, समस्त देवी देवता की जय।